राउर सब मन के दिल से जोहार, राउर सब मन के फटाफटी स्वागत करत है हमनी के जोहार आदिवासी news YouTube channel में। तो 5-6 दिन हो चुकलक मैं रेगुलर वीडियो मन के अपलोड करे के नहीं पारत हो, कारण कुछ प्रॉब्लम हो के कारण से। तो आज मैं राउरे मन के फिंगर्स के जेठुनी की ईयरफोन के अनबॉक्सिंग करके देखाबो, इकर प्राइस कितना पड़ले, इकर क्वालिटी कैसन है, इकर साउंड क्वालिटी कैसन है। तो जितना भी इकर प्राइस पड़ले सबटा के मैं डिस्क्रिप्शन में डाल देबो, वहाँ से राउरे मन अगर अच्छा लगे होले जेठुनी की ईयरफोन के अगर अच्छा लगे होले राउरे मन परचेस करे पारबा, वहाँ लिंक टके दे देबो। ऑफलाइन में थोड़ा ज़्यादा पड़ेल और ऑनलाइन में थोड़ा कमती पड़ेला। तो राउरे मन का अगर अच्छा लगे होले जरूर परचेस करे पारबा। तो इकर जेठुनी की साउंड क्वालिटी कैसन है मन राउरे मन के सब टके बता के लिए कोशिश करबो। तो मैं आशा करता हूँ कि मैं वीडियो के शुरू से अंत तक देखते रहो बोल के। और भाई के जोहार आदिवासी news YouTube channel के एखन तक राउरे मन सब्सक्राइब नहीं करे फटाफटी सब्सक्राइब कर लेबा और साइड में जो बेल बटन निकले लुके प्रेस करके ऑल में सेलेक्ट कर लो, ताकि जखन भी मैं ऐसा टाइप के लेटेस्ट जानकारी क्वालिटी वीडियो मन अपलोड करबो वो वीडियो मन के जानकारी सबसे पहले पाइक ले। तो चल एखन ज़्यादा देरी नहीं करबो, अगर ज़्यादा देरी कर दिले राउरे मन का अच्छा नहीं लगे बोरिंग लगे ओहेले डायरेक्टली अनबॉक्सिंग करके देखाबो ई ईयरफोन के अंदर में हमनी के का का मिलल और एकर कैसन सिस्टम है सबटा के राउरे मन के देखा के लिए कोशिश करबो। तो एखन वीडियो कंटिन्यू करबो, राउरे मन देखते रहो बोल के मैं आशा कर लो। और हमनी के जोहार आदिवासी news YouTube channel के जे जे सब्सक्राइब करके रखन उ मन के मैं दिल से धन्यवाद देती, और जे जे मन हमनी के चैनल के नया देखला उ मन हमनी के चैनल के सब्सक्राइब करके हमनी के सपोर्ट करबो बोल के मैं आशा करत हो। तो चल एखन वीडियो कंटिन्यू करत ही राउरे मन देखते रहो बोल के मैं आशा कर लो। तो जैसन कि रउरे मन देखे के लिए पाता है एठू फिंगर्स के देखे के लिए पाता ईयरफोन हमनी के जगह में आए पहुँचे। तो इके मैं अनबॉक्सिंग करके देखाबो इकर क्वालिटी कैसन है और इकर आवाज़ कैसन आवेला रउरे मन के थोड़ा सुनाए के लिए कोशिश करबो। तो हमनी देखे के लिए पाती ऑफलाइन से किनला है ओहेले हमनी के जेठुनी की यहाँ पैकेट ऐसा टाइप के देखे के लिए पाराला, ऐसा टाइप रउरे मन देखे के लिए पाता पीछे बाटे यहाँ फिंगर्स के जेठुनी की ब्रांड, उकर बाद में लोगो देखे के लिए पाराला, उकर बाद ऐसा देखे के लिए पाता साउंड रिफ्लेक्स यहाँ देखे के लिए पाता W5 के। तो राउरे मन के थोड़ा देखा के कोशिश करबो जैसन राउरे मन देखे के लिए पाता। और ई बाटे देखे के लिए पड़ा किवा की भी मेंशन कराला है जैसन के राउरे मन देखे के लिए पाता। उकर बाद में हमनी के ऊपर साइड में ऐसा टाइप के रहे देखे के लिए पाता है कि ईयरफोन इके में अनबॉक्सिंग करके राउरे मन के देखा के लिए कोशिश करबो। तो फर्स्ट टाइम हमनी ई साइड को ओपन करबो, इठू यूज़ करा हो है ओहेले यहाँ जेठुनी की सीलटा पूरा तोड़ाला है। तो इके मैं निकला लेबो जैसन राउरे मन के थोड़ा देखा के कोशिश करबो। भीतर में ऐसा टाइप के बॉक्स पाई जाइला हमनी, तो ई चीज़टा के मैं साइड में रख देबो। रखे के बाद में हमनी यहाँ ऐसा टाइप के देखे के लिए पारिला, पीछे बाटे ऐसा टाइप के रहे देखे के लिए पाथा। तो इके यहाँ से मैं ऐसा खोल लेबो, खोले के बाद में फिर से ऐसा टाइप के देखे के लिए पाथा कर भीतर में ये बॉक्स के भीतर में हमनी के ईयरफोन रखला है। तो इकर संगे संगे एक देहे नहीं जे 2 साल के वारंटी है देखे के लिए पाथा, 2 साल के वारंटी है यहाँ thank you बोल के देहन। तो एठो ऐसा मेनू कार्ड रकम है, तो इके मैं साइड में रख देबो जैसन राउरे मन देखे के लिए पाथा मैं साइड में रख देबो। रखे के बाद में हम ईयरफोन के एखन निकले के लिए कोशिश करबो जैसन हिया राउरे मन देखे के लिए पाथा। ई बॉक्स के मैं ओपन करबो, ओपन करे के बाद में हमनी के ईयरफोन ऐसा टाइप के निकल जाएला। इके मैं साइड कर देबो, साइड करे के बाद में हमनी के ऐसा टाइप के देखे के लिए पारा देखे के लिए पाथा। इके मैं साइड से ऐसा टाइप के खोले खोजत हो जैसन राउरे मन देखे के लिए पाथा। इके मैं ऐसा टाइप के खोल लेबो जैसन राउरे मन देखे के लिए पाथा। उकर बाद में यहाँ कैसन कुछ मेढ़ल है, तो ई चीज़ के पहले हमने के खोले के लगी ऐसा ना है देखे के लिए पाथा। ई चीज़ के मैं खोल देबो, इठू पूरा मेढ़ल है जैसन राउरे मन यहाँ देखे के लिए पाथा ऐसा टाइप के मेढ़ल है। उकर बाद में फिर से इठू के मैं ओपन करबो ऐसा टाइप के जैसन राउरे मन देखे के लिए पाथा। 2-3 राउंड मन मतलब लगल है। तो ई ईयरफोन के मैं निकलाबो जैसन राउरे मन देखे के लिए पाथा। ई ईयरफोन के मैं निकलाए के ऐसा टाइप के ए जे ऊपर बाटे से ऐसा टाइप के देखे के लिए पाराला। ई चीज़टा के मैं एखन निकलाई देबो। तो इठू एखन खाली पड़ गेले, इकर ऊपर कोनो नहीं है ए जे देखे के लिए पाता फिंगर्स ऐसा टाइप के। तो इठू मैं के साइड में रख देबो। रखे के बाद में जेठू कि हमनी के ईयरफोन के क्वालिटी ऐसा टाइप के रहे। तो रबड़ सिस्टम है, मतलब ई चीज़ रबड़ नियर है, रबड़ सिस्टम है। तो इके ऐसा ऐसा टिपे के लिए पड़ेला। तो इकर प्राइस कितना है उगलन के मैं डिस्क्रिप्शन में डाल देबो, राउरे मन हुआ ऑनलाइन से परचेस करे पारबा, ऑफलाइन से अवेलेबल है। राउरे मन ऑफलाइन से ज़्यादा थोड़ा प्राइस पड़ जाएला और ऑनलाइन से 599 ऐसा, और एक जेठुनी की ऑफलाइन से किनले मतलब 1000 पड़ जाएला। तो एकर साउंड क्वालिटी कैसन आवेला राउरे मन के थोड़ा सुनाए के लिए कोशिश करबो। उकर बाद में यहाँ ऐसा कुछ नहीं है जैसन राउरे मन के थोड़ा देखाए के कोशिश करबो। जेठुनी की ईयरफोन के लोगो यहाँ देखे के लिए पड़ला ऐसा टाइप के। उकर बाद में हमनी के यहाँ देखे के लिए पाइला थोड़ा राउरे मन यहाँ देखे के लिए पाता फिंगर्स के जेठुनी की लोगो ऐसा टाइप के रहे और हमनी के ईयरफोन के। मतलब हमनी कान में लगाइला वो चीज टा ऐसा टाइप के देखे के लिए पड़ला। तो एकर साउंड क्वालिटी इतना खतरनाक है कि राउरे मन के थोड़ा सुनाए के लिए कोशिश करबो। एकर साउंड क्वालिटी हमनी फुल वॉल्यूम में दे के हमनी सुने के नहीं पारबो, हमनी के जेटनी कान के पर्दा सरदा पूरा फट जाई, मतलब ऐसा सिस्टम मतलब एकर साउंड है। और सब बटे थोड़ा रबर सिस्टम है, यहाँ देखे के लिए पड़ला, यहाँ बहुत अच्छा देहन ऐसा टाइप के, यहाँ देखे के लिए पड़ला ऐसा टाइप के पड़ला, मतलब मोबाइल में पूरा हमनी कनेक्ट करे के पड़ला। यहाँ राउरे मन के थोड़ा देखे के कोशिश करत हो इस चीज़ के अगर हमनी यहाँ ऐसा टाइप के लगाई देबो, लगाए के बाद में थोड़ा राउरे मन के सुनाए के लिए कोशिश करबो। बाहर तक पूरा मतलब आवाज़ टा सुने के लिए पाथी हमनी तो, और रौरे मन वीडियो में हो तो सुने के लिए पाथा के जान वीडियो में ओहे लेके जान इतना क्लियर सुने के लिए नहीं पाबा। तो एहेटा रौरे मन का अनबॉक्सिंग वीडियो देखा लो। रौरे मन का अगर अच्छा लगले तो जरूर हमनी के चैनल के वीडियोस मन के धुला धुला गर्दा उड़ा के छिति छान कर देबा बोल के मैं आशा करत हो। तो आज के छोटो मोटो वीडियो एहेटा रौरे मन के फिर से मोर बाटे से जोहार और धन्यवाद जानत हो।